जन की विश्वास के पूजा करेला, पेड़ के पौधा के जानवर के ईटा के पत्थर के सांप के बिछी के हमन के देवता मन मन माथा टेक ली मनोकामना पूरा हो जाला। और यह काम मोहम्मदन भाई लोग भी करेला। हमनियो के ईटा पत्थर के पूजा कर लिए तो वो लोग मस्जिद में कौना मूर्ति के पूजा कर लिए? कोनो मूर्ति नहीं खे, निरंकार जेकर कोनो आकार नहीं खे। तो मालिक के कोनो आकार हुला ना, ये अपना विश्वास खातिर रूप बना के पूजा करी जाला। जैसे हवा चलता, बेगर हवा चले दुनिया जीना, लेकिन हवा चलता लेकिन केहू जगत है कौना कलर के हवा बा, हवा चलता लेकिन लौकते नहीं के जे कौना डिजाइन के बा। वैसा ही मालिक हवा बन के हमने के अंदर प्रवेश कैले बानी, ना आइल केहू देखेला ना निकलल केहू देखेला। गाना बजाना का मालिक माता शारदे है। ऐसा हमने के हिंदू समाज में 33 कोटि देवता बाड़े और 33 कोटि देवता में सनातन धर्म में सबसे पहले भगवान गणेश जी के पूजा होला। आखिर का है गणेश जी तो कोनो निमन VIP बानी ना। अगर सुंदरता में देखल जा देवता लोग में तो सबसे सुंदर देवता अश्वनी कुमार हुआ, लेकिन उनकर प्रथम पूजा होता गणेश जी के भाई कार्तिक भगवान वाले उनकर प्रथम पूजा नहीं के हो। उनका बापों के बियाह में उनकर पूजा होता। एक मतलब गणेश जी के पूजा कैले से यह समझ में आवेला कि हमने के जाति पाति छोट बड़ भेदभाव से मतलब नहीं के, हमने के चरित्र के पूजा करे के चाहिए, चित्र के पूजा ना करे के चाहिए। गांव में के कोनो जाति धर्म के बा, गरीब बा चाहे अमीर बा, सौर बा चाहे गोर बा, निमन सोच निमन व्यवहार निमन संस्कार बा, वो व्यक्ति के जयकार बोले के चाहे। यानी निमन के निमन कही तबे निमन आदमी और निमन काम करी। अगर कोनो लड़का पढ़ता हो करे के प्रोत्साहन दी कि लड़का 1 नंबर पढ़निहार हो, तो लड़का और सोची जे उस हमार बड़ाई होखो। अना तो कोनो लड़का निमन पढ़ता हो करे के फौजदारी में फंसा दी, देखी तो निमन काम कोई छोड़ दी कि ना। कोई जब जीवन खराब कर ले तो तार खानदान खराब कर। ऐसे निमन के पूजा करी, रूप के पूजा मत करी, गुण के पूजा करी। गाना बजाना का मालिक माता दुबोला सरगम में आपका स्वागत है। सब रउए है, काली दुर्गा सीता सावित्री गीता गायत्री पार्वती लक्ष्मी गंगा सब रउआ बानी। शक्ति एक रूप अनेक, शक्ति एक नाम अनेक, गंगा एक घाट के नाम अनेक। गजल के भाव लगल मास्टर। अरे कभी तेरा दामन न छोड़ेंगे हम, कभी तेरा दामन न छोड़ेंगे हम। ये धुन भी वही सत्य है, और जहाँ सत्य है वही सुंदर है। वही बाबा जी के बबुआ के न्योता देवे के बाद साउंड पतुल्लू कोलो बड़ कि ना तालु के मिलल हुई हाल जवाब है साउंड के। अपन 4 नंबर दे दिए तरह के कुछ चंडीगढ़ के प्रोग्राम दे। हे गणनायक मंगलदायक, हे गणनायक मंगलदायक, अरे वेद पुराण के ज्ञाता हमारा पाता बावे, अरे हमारा पाता बावे, अरे रौड़े बानी भगियो के विधाता हमारा पाता। रौड़े बानी भगियो के विधाता हमारा पाता। ही गणनायक मंगलदायक, ही गणनायक मंगलदायक, अरे वेद पुराण के ज्ञाता हमारा पाता। रौड़े बानी भगियो के विधाता हमारा। जय ऑर्केस्ट्रा भाई।
हाथी चंदन पान के पाती हिउआ के बाती जरला दिन राती अनरा देख के गूंगा बोले एगो लंगड़ो फानती खाता हमारा पाता बावे रौदाबानी भगियो के विधाता हमारा पाता रौदाबानी भगियो के विधाता हमारा पाता बावे बाबा जी माता गौर पार्वती पिता महादेवा लड्डुआ के भोग लागे संति कर सेवा कहे विजेंद्र सभा के अंदर और सब कर खोली खाता हमारा पाता बाबे अरे रौदाबानी भगियो के विधाता हमारा रौदाबानी भगियो के विधाता हमारा पाता बाबे रोल बढ़ जाए माता बहनी के गजन होता बढ़ जाए सब बाबू लोग प्रेम से बोले गणपति भगवान की जय। अब एगो भजन गायब वो माता के जनमाई के कृपा से रातों दिन चिल्लाता नहीं 30 दिन चिल्लाता नहीं वही माई के कृपा से लोग सुनेला 2 रुपये लोग देला आशीर्वादो देला वही माई के कृपा से सब कुछ होता। अरे कौना माई के बोल से जी संसार के माई है अरे कौन माई है दुनिया के माई है और के कर माई है वो एगो चिंटी के भी माई है और के कर माई है जी तरह के बताओ तेन रुक जा आई हमारा श्री बंसी प्रसाद चाचा जी हमारे के 51 रुपया दिल बनी भोला बाबा हार्दिक अभिनंदन शुभकामना करतानी वो दुनिया के माई है ये चेला साउंडो वाला के उ तो तारा दो के माई है अरे कौना दादा के माई है जी इहन गड़बड़ बा कतना दादा बालो तारा हो अरे हुआ के लेके 67 जोड़ा आही बाप का भाई 68 जोड़े एकरा दादा बाड़े अगर ये कह जाना के संख्या बढ़ल होके तो 136 जोड़ा तेरा बाबजी हो गइल आई हां भाई बताओ ना है रावण के खानदान से 20 भाई भाई देखई है तू अगलू का अच्छा तू माई के गीत में हाजिरी लगा ले हाल हाल खाली एकर बेसवा कम कर देती भैया ने एकरा टेबल दे दे जन थक थक रहता न एकरा के टन टन मारी हाल हाल अबे से बढ़िया ना होई चली त शर्मा जी तनी हुरका उठाई एगो माई के भजन गाए अरे यह तो महादेव के ओरिजिनल डीजे है महाराज ई तार बात 5 करोड़ 72 लाख 67 हजार के बाद अच्छा ठीक बा तो सवेरे पैसा दे दे हो गिन लेबनु हां गिन ले 1 घंटा में गिन देबे के बाद हां अरे तो कमे दे अब 67,000 दे दे हम बाकी रख ले हम 5 करोड़ दे दे तो गिने में तार पसीना 3 बेर नहाए जइबो हां जे कबो देखले न के 1 लाख रुपया ओरा के 1 करोड़ एक बेर दे दी अच्छा 1 करोड़ ओके ओके ले चला फूके मुआये दे खत्म हो जे बोले हाल तरिया सुजान में आज बड़ ठीक नो आ तरिया सुजान के मिल गइल हनुमान चालीसा में सुजान बा आ तरिया ओइले से जाए आदमी तर जाला बबुआ उठाओ तो तनी हई महादेव के डीजे ह सही महादेव के डीजे ते में कहां दो राई बा हई बजाओ तरे हई बजा थोड़ी हो
एकर ना आफत बाजा, एकर ना हम महादेव डीजे। मिलने का पता तुमको ही शिवा घाट। एकर प्रोपराइटर भूत पिचास बेंजू बादक इत झिंगुर हवा अच्छे कईता इत लीलगाय हवा झल वही आलो तुल महादेव के कीड़ा मकुड़ा है नचनिया है बिस्कुटिया हो अरे वो गाड़ी के ड्राइवर मोटका घोड़ पड़ा सो अबे आसी अपने हम तो महादेव के बसा बैल है बैल बोल बैल बैल धनी बड़ा एक करिया का बोए करिया के दाम ने कोने जानो दशरथ जाना ए जी बड़ा है गोल वाले गोल इनकर पैसा गोल हो जाला दशरथ जाना तारे खूब उका जाने बैला बाबा ले ला बाबा से आशीर्वाद ले एगो माइक ने के बोल तो ही में तू आके धारणा दे देली सुहागवती भव ले लई है ब्रह्मा अस्त्र पुत्रवती भव ले लई है विष्णु अस्त्र चले जाओ बहुत लोग हैं बहुत लोग हैं। अरे तो दू को दे देनी लगोलिए तीनों दे दी आशीर्वाद तीनों इनके के दे दे ताहे माय कला ऑपरेटर वो के का दे अरे जो नवरा गछिया पर केरवा पाक के भागल बतूर के दे दी वो तो सवेरे ही बौसीर में लील गइल बा। हेलो हां जी हेलो वो से ज्यादा ही ना बोली माइक रिकॉर्डिंग बजाओ कर तू तो अबे कर अबे खुल जाए लोग नाचत रहे देवतो लोग परी रखले रहे राजा महाराजा के नृत्यांगना रहत रहे लोग हमनी के गरीब आदमी हमनी के कहां से रखी सो एगो बारी से ते कनी के खर्च ने के जुटल झूठा कनी हां हंसला उ हंसी हमरे रहना चाहिए बरा ऐसे तहर न चल के कलाकारी बा हमर गवल का बा तहरा में हमरा में यह अंतर बा कि हम आयुर्वेदिक वेद पुराण में हमरा काम बा हमरा लगे जड़ी बूटी बा आ तारा लगे अंग्रेजी दवाई बा लेकिन है राम नाम के बुट्टी से रोग छुट्टी आ तू है अंग्रेजी दवाई दवाई बढ़ाई इजल मुआई न तले दवाई। तो अंग्रेजिया में से खोराक हरि जी के दे दी अपना गिलोई में से तनी मनी काट के हिंगा के दे दी राजा राम के हरि जी का अंग्रेजी है हां एकर मतलब उनकर बाबूजी जहां गोल बड़ू जी जे है कहा अंग्रेजी दवाई से केहू जियल चाचा ना जी ओकर नाम है दवाई बीमारी के दवाई एगो दवाई या दूगो के बोलाई तब बीमारी कभी भी अंग्रेजी दवाई से छूटे ना प्रेशर के कायब तले हार्ट हो जाई हार्ट के कायब तले किडनी लेके चल जाई आ किडनी के जब न्योता हो जाए तो के बार लीवर के धस दे पड़ जाए धबाक दे गिर पाए के भी आओ तो श्रीमती कमलावती देवी तार लड़का के शुभकामना बा पढ़ लिख के इंजीनियर डॉक्टर बनो वाह तभी बा कीर्तन गाओ अनिवार्य है चाचा एकरा पहले गो भजन बा भजन कलजू कहाँ लेके जाइए दादा अभी तक प्रथम चढ़े हो चार चरण होला का जनो बरा का हुई एक प्रथम चरण में तो बाप माई के लोग सेवा नहीं खे करो और का जाने दूसर का चरण में बाप माई के हत्या करी लो आ तीसर का हल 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 ई दुनिया ना जाने का हवा जाई दुनिया ना जाने का हवा जाई
कहाँ लेके जाइए चाचा। भाई भाई में अरे पटत नहीं, होता रात दिन लड़ाई लड़ाई, होता रात दिन लड़ाई। बाप माई के अरे सेवा ना होता, बाप माई के अरे सेवा ना होता। अलग खाता दिया माई ये दुनिया, अलग खाती माई ये दुनिया। ये दुनिया न जाने कहाँ लेके जाई, ये दुनिया न जाने कहाँ लेके जाई। चाचा श्री बंसी प्रसाद जी, ये दुनिया कहाँ लेके जाई। ए गीत पर हमारा के बहुत कुछ सुने दिल बनी, चाचा के प्रणाम बा। ए बबुआ गांव के लोग के और देखी के हमारा आवता बहुत रोवाई रोवाई आवत। माने श्री आरपी डॉक्टर साहब, श्री लखन प्रसाद बाबू जगदीशपुर, 51 रुपया दलमनी बाबू के शुक्राना। गाँव के लोग के अरिया चरण देखी के आवता बहुत रोवाई रोवाई, आवता बहुत रोवाई। आदमी आदमी से अरे प्रेम ना बाटे, हेलो मानो मानो से अरे प्रेम ना बाटे। अरे होता बाबा रात दिन लड़ाई दुनिया, होता बाबा रात दिन लड़ाई दुनिया। अरे दुनिया ना जाने कहाँ लेके जाई, दुनिया ना जाने कहाँ जाई। अब आई भगवान के कीर्तन में। आज जब यह श्याम